प्रेमिका द्वार को पिटा दिया अब प्रेमी हंसरे है भेल कि हमरो बदू चल गिर मत जा कौन बोल बखरा काम कोई कुल ना भाव रही खाली प्रेमी प्रेमिका वाला ना बाद में रोल दिया एगो सजना सजनी के भाव बा एगो हिरना हिरनी के भाव बा एगो रजना रजनी के बात बा बोला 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 मुंह वाले बोलिए कौन चीज बोल ए हमार सोना टटका गौना करा के जनी घरे एक जाना एक जनी के घरे लेके आइल बाड़े गौना करा के जब बेरा आई शाम के ये तो को बियर लगा के चलल बे ओ बेरा गइले कह के रे तोरा बुझात से के सिकंदर पुल चलल बे पीठ पर हाथ धइले बाड़े अच्छा आई मार ये मैं ई कहत रे कि रे ए राजा जी अरे बड़ा कहत रे अभी हम बहुत छोट लड़का बानी रउआ द्वार पर जाके सूत जाई ना अभी नाजुक बड़ू तू तार बाप पर ध्यान ना रहे लगता है मोजा कुर्ता पहन के रहनी हो तू छोट बाड़ू छोट लेकिन देखे में मोट बाड़ू छोट बड़ू काम बड़ा बरियार करे लेकिन काम बहुत बड़ करब ये बात दिल्ली सजना गइले कहले का अब कुछ भइल ना उ सजनी चल गेली अपना नहीं हो आ नहीं हर गली पे सखी लो रहे सखी से मतलब ये सखी सजना आए रहे मुनु बत्ती आए रहे कुछ किया नहीं बाकी हाथ फेरा कैसे कहले का हिमेन नाई गोल बाबू तन देखा के रखे खुद हमने ऊपर बनी जा देखिए कुल रस वाला गीत प्रेमी प्रेम के भावना ना कि प्रेमी ठोकरा तर प्रेमी अरे जा होई होई रोल होई लेकिन धन्य व्यास कैसे बात कि कच्चे मेरी अकला की गवनवा अरे भुलवना लागिया तब क्या हुआ भैया जी ये सखी कि ये सखी गोदिया में बलमा खिलौना आओ भैया दिखाओ मीठू से उसरी के धरती से प्यार से रहने वाला परम मित्र हमारा पिंटू यादव जी की तरफ से 500 रुपये के पुरस्कार सादर प्रेम आशीर्वाद के चाह रही है भाई लेकिन भाव लगा बच्चे हुए नहीं सखी भतिया में बच्चे मेरे Thank you.
मन तार धुमिल बा का बात बा काहे धुमिल बा मन का काहे बताओ? बताओ काहे तू अब गइल हो देखली कि ससुरा गवना खड़ा के सैयल धार ले गेले है तुरंत तू नहीं खड़ा कर हो कारण का बा हां नहीं बताओ बताओ तो जे कोनो छोले नहीं ना हम का बताई अच्छा हमर सैया जी कुछ करते नहीं खान एकदम दूरी दूरी हटल रहत रह एकदम मन अबला गइल बाटे यही से मन कर जगह नहीं हरे अपना चल जाए अरे अबे कहत है कि हम नादान बने जामुन के खोट हो गई बा लेकिन भाव लगा बुझे न बात सैयद बड़े छेड़े खाने कहीं हम न्यू क्वालिटी है न्यू क्वालिटी रात भर होई तो नए नए होई पुरान पीछे छोड़े के बाद लेकिन भाव लगा बुझे न बात सखी बड़े छेड़े खाने का कहीं सखी हम उपेंद्र भैया नया क्वालिटी में आवे के बा पुरान कहिया लेके धोबो तो छोड़ो पुरानो वाला और पुरानो वाला छोड़े के देखे लेकिन हाँ पुरान के नया भाई मेरा भाई लेकिन भाव लगल मन बाबा बुझे न बात सखी करे छेड़े खाने का कहीं सखी कचौड़ी अकरा कहीं गवनवा कचौड़ी अकरा कहीं गवनवा सखी गोदिया में बलमा खिलौना सखी बोलो ना सखी सजना आई रहे उठ मुठ सटाया हाँ पीठ पर हाथ फेरा अरे रवैया नहीं फिरवाया पीठों पर हाथ फेरुअन हाँ लेकिन वो कह दो कि हम नादान बने ना ना यही से देवपुर ना छो ना लेकिन भाव लगे का कहने का कतरी हम मथे पर ही रहिया पतनी को गोतरी को तोर हमर पथे पर ही रहिया ये सखी पूरा साका बनी न दान कच्चे उम्मीद एकदा गवना कच्चे उम्मीद एकदा गवना ओ सखी भूतिया में का वही कह रहे बाबू कि बलमा खिलौना